नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 467 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस यानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया जिगु थ्व ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु सिरि सिरि भसं धाःगु म्ये नं यानाच्वना। सिरि सिरि भसं जितः कुचु कुचु नकल, जोबन मुसु मुसु फाल। सिरि सिरि भसं जितः कुचु कुचु नकल, जोबन मुसु मुसु फाल। वांगु घ्यःया लासय् द्यन मन जिगु वांल। वांगु घ्यःया लासय् द्यन मन जिगु वांल। मुखु ब्यना ह्वःगु स्वानं जितः न्हिकल। मुखु ब्यना ह्वःगु स्वानं छ्वाल स्यन छम्ह छम्ह चाल। सिरि सिरि फासं जितः कुचु कुचु नकल, जोबन मुसु मुसु काल। जिगु रसं जूगु नुगल, मय्जुया म्हुतुं भय् बिल। सिरि सिरि फासं जितः कुचु कुचु नकल, जोबन मुसु मुसु काल। सिरि सिरि फासं जितः कुचु कुचु नकल, जोबन मुसु मुसु काल। जोबन मुसु मुसु काल। जोबन मुसु मुसु काल। थ्व थुलि बांलाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे झीगु थ्व हे लिंक फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज नं लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् विधि व्यवहार व उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा, थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा जि ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् विधि व्यवहार। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें थौंया उदाय् विधि व्यवहार न्यने। सकसितं ज्वजलपा। थौं विधि व्यवहार अन्तर्गत झीगु संस्कृति कथं हनावइच्वनागु थीथी नखःचखः ज्याझ्वलय् मय्जु रत्नतारा ताम्राकारजुं च्वयादीगु तजिलजिया न्हाय्कं धइगु सफुतिइ दुथ्याःगु सिलाचह्रे धइगु च्वसु न्ह्यब्वये त्यना। मानय् याःसा द्यः, मयाःसा ल्वहं। काली गण्डकी खुसि सिथय् च्वंगु बगःया ल्वहं ग्वारा अथवा शालिग्रामयात विष्णुया रूपय् कायेगु याः। मानव सभ्यताया थपुया नापं आराधना याये छिंक रूपरंग विहीन शिलायात पुजा आराधना यानाः नारीश्वर पुरुष व प्रकृतिया संगम कथं शिव शक्तिया रूपय् पुजा याना वइच्वंगु दु। सती देवी मदयाः लथालिङ्ग जुयाच्वंगु महाद्यःया जीवन पार्वतीलिसे कृष्ण चतुर्दशी खुन्हु इहिपा याये धुनेवं हानं गतिशील जूगु धाइ। उकिं थ्व चह्रेयात शिलाचह्रे, शिवरात्रि, महाशिवरात्रि, शिव चतुर्दशी धायेगु नं याः। नेवाःतय्सं सिलाचह्रेयात चखः कथं मानय् यानाच्वंगु दु। सिलाचह्रे खुन्हु महाद्यःया नामय् अपसं च्वनाः मोक्ष प्राप्त जुइमा, काम, क्रोध आदि महाशत्रु नष्ट जुइमा धकाः कामना याइ। देवाधिदेव महाद्यःयात महेश, महेश्वर, रुद्र, शिव, शंकर, भोलेबाबा, पशुपतिनाथ, दिगम्बर, नीलकण्ठ, महाकाल, महामृत्युञ्जय, आशुतोष, सर्वेश्वर, त्रिशूलधारी, महादेवादि आदि 18गू नामं सम्बोधन यानातःगु दु। कैलाश पर्वतय् च्वंम्ह महाद्यःया वस्त्र किसि व तुंया छ्यंगु, आसन चिता तुंया छ्यंगु, तिसा ककुइ व लप्पाय् रुद्राक्षी मां नापं तःधिम्ह व चिकिधिकःम्ह सर्प, क्वखाया व ल्हाः निपाय् हिना, खाद्य नसा त्वसा धतुर भाङ गजि व बुसा खरानी चुं ज्वसा दबदब व त्रिशूल अले बाहां थुसा खः। सिल्लाथ्व चतुर्दशी वा फागुन कृष्ण चतुर्दशीयात सिलाचह्रे दिं कथं कायेगु याः। धापू कथं ज्योतिर्लिङ्ग उत्पत्ति जूगु इहिपा नं थ्व दिं खुन्हु जूगु धाइ। सिलाचह्रे शिवरात्रि पर्व देश विदेश हिन्दू धर्मावलम्बी शैव भक्ततय्सं भारतयागु वाराणसी, उज्जैन, बैजनाथ नाथयाथाय् व इन्डोनेसियायागु बाली टापुइ नं मानय् याना वइच्वंगु दु। सिलाचह्रे खुन्हु महाद्यः दुगु थीथी थासय् देगः देगलय् सुथंनिसें मनूत दर्शन व पुजा याः वनी। विशेष यानाः ज्योतिर्लिङ्ग स्वरूप विराजमान जुया बिज्याःम्ह महाद्यःयागु देगलय् उपत्यका, हिमाल, पहाड, पर्वत, तराई मैदान, अले भारत व थीथी देश विदेशय् तक नं ततःधंगु मेला जुया वइच्वंगु दु। येँया पशुपतिनाथयात छ्यं व वाराणसीया विश्वनाथया म्हया रूपय् कायेगु याः। नेपाःया सरकारं देश विदेशं वइपिं भक्तजनपिनिगु सुविधा व सुरक्षाया निंतिं छुं न्हि न्ह्यवंनिसें हे सतः, फल्चा, धर्मशिला आदिया बन्दोबस्त याइ। साधु, सन्त, सन्यासी, बैरागी, उदासीपिनिगु निंतिं हन्डी, नयेगु, त्वनेगु, पुनेगु निःशुल्क व्यवस्था याइ। सामाजिक संघ संस्था, परोपकार, रेडक्रस, स्कुलया मस्तय्सं नं भक्तजनतय्त थीथी कथं ग्वाहालि यानाच्वनी। न्हापा न्हापा राणाकालय् शिवरात्रिबलय् येँ वइपिं मदेशीतय्त प्यन्हु जक तयाः वयां लिपा पितिना छ्वइगु खः। थौंकन्हय् यातायातया व्यवस्था बांलाक जूगुलिं न्हापां नं लिपा नं दर्शन याः वयेगु याइ। सिलाचह्रेयात नेपाल सरकारं राष्ट्रिय पर्व कथं सार्वजनिक बिदा बीगु याना वइच्वंगु दु। झःझः धायेकेया निंतिं नेपाली सेनापाखें येँया तिनिख्यलय् तोप मुइकाः शिवरात्रि बढाइँ यानाः न्ह्यइपुकेगु याइगु खः। थ्व खुन्हु पशुपति महाद्यःया छ्यनय् यल करुणामयया मतू पुइकीसा यल करुणामयया छ्यनय् पशुपति महाद्यःया मतू पुइकाः शैव मत व बौद्ध मतयात छगू हे मिखा कुलिं स्वइ। थ्व खुन्हु मस्तय्सं सुथंनिसें खिपः प्यनाः लँय् लँय् लजुवाःतय्के जगाः फ्वनाच्वनी। मस्त मुनाः छेँय् छेँय् वनाः महाद्यःयात चिकुल, गनयात इकुल, सिनिका हिं धकाः फ्वं वनेगु परम्परा दु। थथे फ्वनीपिन्त गुम्हेस्यां सिँ, गुम्हेस्यां ध्यबा बिया हइ। फ्वना हइगु सिँ बहनी त्वाःत्वालय् चुकय् ननी बहालय् दुवातय् महाद्यःयाथाय् द्यःपिनिगु न्ह्यःने यज्ञ कुण्ड दय्काः सिँ छ्वय्काः मि कुइगु याइ। जगाः फ्वना हइगु ध्यबां मरिचरि, कःनिमुस्या, बरां, पुरी, हलुवा, आलु तरकारी दय्काः नयेत्वने यानाः मानय् याइ। गन गन महाद्यःयागु जप तप ध्यान पुजापाठ यानाः निराहार चच्छि जाग्रम च्वनाः मानय् याइपिं नं दु। उकिं सिलाचह्रे धइगु नेपाःया निंतिं महत्वं जाःगु पर्व खः। भारतीय व्रतोत्सव धइगु धार्मिक सफुती महादेवं तिरिमय्जु पार्वतीयात दकलय् तःधंगु अवसं धइगु महाशिवरात्रिबलय् खः धइबिज्याःगु वर्णन दु। थ्व खुन्हु शुद्ध चित्तं शुद्ध मनं महाद्यः लुमंकाः अपसं च्वन धाःसा स्वर्गलोक वा शिवलोक छकलं थ्यंके फइगु खँ च्वयातःगु दु। शिवपुराण कथं शिवरात्रि समस्त प्राणीपिनिगु हित कल्याण याइगु उत्तम वा बांलाःगु धर्मया साधन खः। थ्व अपसं सकाम तथा निष्काम, इच्छा याइपिं व इच्छा मयाइपिं निगू पक्ष, प्यंगू वर्ण, प्यंगू आश्रमया मनूत व मचा मिस्त व बुराबुरीतय् निंतिं समेत धर्म यायेगु श्रेष्ठ साधन धयातःगु दु। फागुन कृष्ण त्रयोदशी सिलाचह्रे खुन्हु न्ह्यः शुद्ध मनं छेँ सफा सुग्घर यानाः म्वःल्हुयाः निंगु वसतं पुनाः न्हिच्छि द्यां लानाः चच्छि जाग्रम च्वनाः ओम नमः शिवाय पञ्चधारी मन्त्र जप यानाः पुजा ध्यान यानाः कन्हय् खुन्हु सिलाचह्रे वा फागुन कृष्ण चतुर्दशी खुन्हु काम क्रोध आदि महाशत्रु मदयेमा, जितः कष्ट मजुइमा धकाः फ्वन धाःसा सर्वश्रेष्ठ प्राप्त जुइ धाइ। थ्व थीथी धार्मिक खँयात कयाः विश्वास यानाः शैव हिन्दू मार्गीपिसं सिलाचह्रेबलय् छेँ सुचुपिचु निसि यानाः म्वःल्हुयाः महाद्यःया नामं जप पाठ पुजा आराधना यानाः अपसं च्वनाः चच्छि जाग्रम च्वनाः भजन हालाः दुरु, घ्यः, धौ, कस्ति, बयर, बेलपत्र छानाः महादीप, अखण्ड दीप, अक्षय दीप च्याकाः होम यज्ञ यानाः महाद्यःयागु पुजा याइगु खः। आः किंवदन्ती। सिलाचह्रेबलय् महाद्यःया नामं पाठ पुजा जप यानाः बेलपत्र छानाः अपसं च्वन धाःसा मभिंगु मनय् भाव वयाच्वंपिनि दया माया करुणा भाव वयाः भिंगु मनय् वइगु छगू किंवदन्ती थुकथं दु। छम्ह शिकारी जंगलय् चाचाःहिलाः पशुपंक्षी जीवजन्तुया शिकार यानाः जीवन निर्वाह याइगु जुयाच्वन। छन्हु जंगलय् न्हिच्छि तक चाचाःहिलाः नं छम्ह हे शिकार लुइके मफयाः निराश जुल। चच्छि अन हे बासं च्वनाः कन्हय् खुन्हु जक शिकार यानाः वनेगु बिचाः यानाः छगू ब्याःया सिमा क्वसं च्वन। ब्याःयागु सिमा क्वसं चिकिचा धंगु लः दुगु पुखुलिं महाद्यःयागु शिलामूर्ति नं दुगु जुयाच्वन। महाद्यःयागु नां कयाः अनायास जप पाठ यायां ब्याः हः थ्वथ्वं महाद्यःयागु मूर्ति दुगु पुखुलिइ क्वफापां च्वन। थ्व हे इलय् छम्ह मिसाम्ह चल्ला अन वल। नयेपित्यानाः च्वंम्ह व शिकारीं थःगु बाण ल्ह्वनाः कय्केत्यंबलय् मिसाम्ह चल्लां करुणासलं धाल, थौं जितः स्याये मते, जि लः त्वने पिहां चायाः मस्त त्वःताः लः त्वं वयागु खः। जितः स्यायेगु हे खःसा जि मस्तय्त माःगु बन्दोबस्त यानाः कन्हय् छिगु न्ह्यःने वयेगु पक्का जुल। छिं जिगु थुलि बचं पूवंका बी धइगु आशा याना धाल। शिकारीयागु मनय् झ्वाट्ट वल कि ज्यान धइगु सकसिगुं उलि हे तःधं, छम्हसिगु ज्यानं वया मस्तय्गु ज्यान तकं वनेगु खनाः दया माया करुणा भाव तयाः त्वःता छ्वत। अले मेमेपिं पशुपंक्षी जीवजन्तु लः त्वनेत वःपिन्त नं स्यायेगु हिंसाया भाव मवल। थ्व खनाः महाद्यः तसकं खुसि जुल। छम्ह शिकारीयागु मनय् थज्याःगु भाव वइगु धइगु भिंगु खँ खः। छगू अहिंसा, दया, माया, करुणाया भाव खनाः जिगु मनय् थौं तसकं स्वां ह्वल। छन्त वरदान बीत जिं छंगु न्ह्यःने उपस्थित जुया धयाः महाद्यवं शिकारीयात उजं बिल। शिकारीं थःगु मनय् बांमलाःगु मभिंगु हिंसाया भाव गुबलें मवयेमा, छःपिं नापं च्वनाः मोक्ष प्राप्त जुइमा धकाः वरदान फ्वन। महाद्यवं नं वरदान बियाबिज्यात। थ्व न्हि सिलाचह्रेया चा खः। कन्हय् खुन्हु मिसाम्ह चल्ला म्हिगःयागु बचं पूवंकेत वयागु न्ह्यःने दं वल। व शिकारीं जिं हिंसाया ज्या त्वःता छ्वये धुन धाःबलय् खुसि जुयाः सुवाः बियाः चल्ला लिहां वन। थ्व खँयात विश्वास यानाः सिलाचह्रे खुन्हु मनय् मभिंगु खँ वइ मखु धाइ। मेगु किंवदन्ती। सिलाचह्रेबलय् हे विष्णु, ब्रह्मा, महाद्यःयागु नामं जप पाठ पुजा यानाच्वंबलय् महाद्यः प्रकट जुयाः बिज्यानाः उपदेश ब्यूगु बारे छगू पौराणिक किंवदन्ती थुकथं खने दु। न्हापा न्हापा प्रलय जुयाः पृथ्वी जलमग्न जुल। विष्णु व ब्रह्मायात तमोगुण त्वपुबलय् निम्हय्सिया दथुइ तसकं ल्वापु जुल। छगू थीगु तेजोमय ज्योतिर्लिङ्ग प्रकट जुल। तर छुं ई लिपा तनावन। थ्व खनाः निम्हं अजू चाल। मेलमिलाप सरसल्लाह यानाः थुकिया बारे मालेगु ज्या यायेगु निंतिं थीथी द्यःपिन्त नापलाः वन। दक्वसियां छगू हे लिसः वल कि थ्व भगवान शिवयागु ज्योतिर्लिङ्ग खः। महाद्यः वा भगवान शिवयागु नामं ओम मणि शिवाय धइगु पञ्चाक्षरी मन्त्रयागु जप पाठ पुजा यात धाःसा प्रकट जुइगु सम्भावना खने दु धाल। महाद्यः दर्शन यायेगु इलय् जिमिगु तसकं गल्ती जुल, तसकं पश्चाताप दुःख लगे जुल धकाः थीथी द्यःपिन्त धाल। सरसल्लाह ब्याकाः महाद्यःयागु नामं जप तप पाठ पुजा याःबलय् धात्थें महाद्यः प्रकट जुया बिज्यात। छिकपिन्सं जिगु नामय् पाठ पुजा यानाः मान सम्मान व उत्सव याःगुलिं जि तसकं लय्ताल। थ्व दिं महापवित्र जुइ। थ्व तिथि जिगु परम प्रिय दकलय् यःगु तिथि जुल। थ्व दिं फागुन कृष्ण चतुर्दशी खुन्हु शिवया शिवरात्रि नामं प्रसिद्ध जुइ। थ्व दिं छन्हु अपसं च्वंपिन्सं दच्छि तक अपसं च्वंगु बराबर फल प्राप्त यायेसा जिगु नामय् पाठ पुजा जप यानाः मान सम्मान यात धाःसा मनय् दुने च्वंगु दक्वं इच्छा सर्वसिद्धि प्राप्त जुइ। यदि अपसं च्वनाः चच्छि तक जागरण च्वनाः ओम नमः शिवाय पञ्चाक्षरी मन्त्रयागु जप यात धाःसा यमलोकय् वने म्वायेक छकलं स्वर्गलोक वा शिवलोक वने फइ धकाः विष्णु ब्रह्मायात उपदेश बियाः अन्तर्धान जुया बिज्यात। थ्व दिं धइगु फागुन कृष्ण चतुर्दशी वा सिलाचह्रे खः। थ्व किंवदन्ती नेपाः व भारतय् च्वंपिं जक मखु, संसारभरयापिं शैव हिन्दू मार्गीपिन्सं सिलाचह्रेबलय् महाद्यःयागु नामय् अपसं च्वनाः चच्छि तक जागरण च्वनाः ओम नमः शिवाय पञ्चाक्षरी मन्त्रयागु जप पाठ पुजा यानाः हना वइच्वंगु थौं तक नं दनि। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसितं थौंया उदाय् विधि व्यवहार कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया खँत अथवा विधि व्यवहारया खँत कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः धाःसा हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मल का। वय् ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टेरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। Consultant cardiologist डाक्टर स्मृति शाक्य। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे सकसित धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गय् यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें न्यने। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंके माःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौंचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढे याना मतये। भौंचा दुकाये धुंकाः ग्वय् साकेबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् छुं कथंया उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनेगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वः वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिलालु वनेबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिसं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान, कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुयाः वःम्हय्‌स्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुर्जुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। कसाः मिसा पुचःया स्थापना दिवसय् भोजन दान। कसाः तःधं गुथि मिसा पुचःया थःगु 11क्वःगु स्थापना दिवसया लसताय् पुचःया जःपिं मुनाः बानेश्वरया निसहाय सेवा सदन वृद्धाश्रमय् वनाः अनया निसहायपिन्त भोजन दान, वस्त्र दान, नगद दान व सामग्री दान यायेगु ज्या नेपाल संवत् 1146 दँ सिल्लाथ्व त्रयोदशी, विक्रम संवत् 2082 साल माघ 17 गते शनिबार याः वनेगु ज्या याःगु दु। मानवीय भावना ब्वलंकाः थुगु पुचलं थुकथं ज्या याः वनेगु याःगु खः। थुकथं निसहायपिन्त सेवा याः वनेगु झ्वलय् कसाः मिसा पुचः, कसाः तःधं गुथि ज्यासना पुचः व युवा पुचःया जःपिं यानाः मुक्कं 25 म्ह जःपिं वंगु खः। थुकथं अन आश्रय कयाच्वंपिं 55 म्ह निसहाय दुःखीपिन्त छन्हुया भोजन याकः वनेगु झ्वलय् अन बचा धंगु मुँज्या छगू नं न्ह्याकेगु ज्या याःगु खःसा उगु ज्याझ्वः रबिन्सन कसाःजुं न्ह्याकादीगु खः। थुगु बचा धंगु सभाय् मिसा पुचःया पूर्व नायः बिना कसाः, कसाः तःधं गुथि ज्यासना पुचःया नायः अशोक ज्योति कसाः, उगु संस्था न्ह्याकाच्वनादीम्ह रत्नेश्वरी प्रधानपिसं नुगः खँ प्वंकादीगु खःसा रिना कसाःजुं चिनाखँ वाचन यानादीगु खः। निरन्तर कसाःया संयोजकत्वय् न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् कसाः मिसा पुचःया नायः अमिता कसाःजुं थःगु नुगः खँ तयाः सकसितं सुभाय् नं देछानादीगु खः। सक्षमपिसं असक्षमपिन्त थःपिसं याये फुगु ज्या याना वनेमाः धइगु खँया विशेष बः बियाः थुकथंया ज्या याःगु खने दु। थुकथं भोजन दान व वस्तु दान ज्या यानाः निसहायपिन्त थः म्वायेत हौसला जूवंगु खने दु। थुगु निसहाय सेवा सदन संस्था 2050 सालय् नीस्वनाः थौं तक नं निसहायपिन्त सेवा याना वइच्वंगु दु। खुक्वःगु भिन्तुना बसन्त उत्सव 1146 दँ न्यायेकल। असंया भिन्तुना गुथिपाखें छुं दँया अन्तरालय् थुगु दँय् 6क्वःगु भिन्तुना वसन्त उत्सव 1146 दँ तःजिक न्याय असनय् न्यायेकेगु ज्या नेपाल संवत् 1146 दँ सिल्लाथ्व त्रयोदशी 2082 साल माघ 17 गते शनिबाः याःगु दु। उगु ज्याझ्वलय् ख्यातिप्राप्त कलाकारंनिसें कयाः स्थानीय व न्हूपिं कलाकारपिन्सं नं थःथःगु प्रतिभा न्ह्यब्वयाः उत्सवयात ताःलाकेगु ज्या यानादीगु खः। तसकं हे न्ह्यइपुक न्ह्याःगु उगु वसन्त उत्सवय् वाद्यवादन, गायक, नाटक, नृत्य, पौराणिक चर्चा, नृत्य, चिनाखँ वाचन लगायत न्ह्यब्वयेगु ज्या खः। वरिष्ठ कलाकार मदन कृष्ण श्रेष्ठया नं उपस्थित दुगु उगु ज्याझ्वलय् स्वदेशय् व विदेशय् तकं ख्यातिप्राप्त वरिष्ठ सितार वादक एवं प्रशिक्षक तारावीर सिंह तुलाधरयात नं तःजिक हनेज्या नं याःगु खः। वय्कलं सांगीतिक ख्यलय् यानादीगु योगदानयात कदर यानाः वय्कःयात ग्वसाः न्यय्काः हनापौ देछानाः हनेज्या याःगु खः। थुगु हनेज्या ज्याझ्वःया झ्वलय् वय्कः तारावीर सिंह तुलाधरजुं नं थःगु बचाधंगु नुगः खँ तयादीगु खःसा हनेज्या ज्याझ्वलय् वय्कः तारावीर सिंहया बचाधंगु म्हसीका न्हूदँ समारोह समिति 1146 दँया नायः प्रेम हिरा तुलाधरं कनादीगु खः। उत्सवय् थीथी विद्यालय व खलः पुचःया 25 थ्वः सिबय् अप्वः कलाकारपिन्सं थःथःगु प्रतिभा न्ह्यब्वयादीगु खःसा उगु उत्सवय् बहनी तक नं न्ह्याःगु खः। वसन्त पञ्चमीया लसताय् थुकथं हे ज्याझ्वः इलय् ब्यलय् थुगु संस्थापाखें न्ह्याकेगु याना वइच्वंगु दु। थुगु भिन्तुना गुथिं स्थानीय संस्कृति कलाया संरक्षण तथा प्रवर्धन यायेगु निंतिं नं थुकथंया ज्याझ्वः न्ह्याकेगु याना वइच्वंगु दु। श्री पञ्चमी अर्थात् वसन्त पञ्चमीया दिंनिसें वसन्त ऋतु सुरु जुइगु लिसें सिमाय् न्हून्हूगु हः बुया वइगु प्राकृतिक नियम जुयाच्वंगु दु। थुकथं हे पुलांपिं व न्हूपिं कलाकारपिन्के थःके सुलाच्वंगु प्रतिभात न्ह्यब्वयेत दबू बीगु निंतिं थुकथं हे ज्याझ्वः न्ह्याकेगु यानागु खँ ग्वसाः खलकं धाःगु दु। न्हून्हूपिं प्रतिभापिन्त थकायेगु ज्या याना वन धाःसा हे जक सांगीतिक व सांस्कृतिक ख्यः तब्या जुइ। थुगु ज्याझ्वलय् भिन्तुना गुथिया तारावीर सिंह तुलाधर, 27 वडाया नायः योगेश कुमार खड्गी, थुगु ज्याझ्वःया कजि विद्यासागर तुलाधरपिन्सं थःथःगु नुगः खँ नं तयादीगु खः। बन्या खलःया गुँभ्वय् न्यायेकाः दँमुँज्या यात। उदाय्‌तय्‌गु गुंगू थरया छगू थर बन्या खलःया गुँभ्वय् न्यायेकाः अन हे खलःया दँमुँज्या यायेगु ज्या नेपाल संवत् 1146 सिल्लाथ्व त्रयोदशी 2082 साल माघ 17 गते शनिबार नागढुंगाया विकेड भिल्ला रिसोर्टय् याःगु दु। खलःया नायः जयेन्द्रमान सिंह बन्याया सभानायःसुइ न्ह्याःगु थुगु साधारण सभाय् उदाय् म्ये हाय्‌काः न्ह्याःगु खःसा गुँभ्वजय् उपस्थित जुयादीम्ह दकलय् ज्याथःम्ह कमलकाजी बन्यां त्वाःदेवाय् मत च्याकाः ज्याझ्वःया उलेज्या यानादीगु खः। प्रमोदमान सिंह बन्यां न्ह्याकादीगु थ्व व वय्‌कलं हे लसकुस न्वचु बियादीगु थुगु दँमुँज्याय् खलःया छ्याञ्जे प्रसन्न बन्यापाखें प्रगति प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खःसा खलःया दांभरिं अञ्जन बन्यापाखें ल्याःचाः न्ह्यब्वयादीगु खः। थुगु दँमुँज्याय् 2080 व 81 सालया एसईई परीक्षाय् ताःलाःपिं बन्या ब्वमिपिन्त हनेज्या नं याःगु खः। थुगु हनेज्या झ्वलय् विनोद बन्यापाखें उपहार नं देछाःगु खः। दँमुँज्याया अन्त्यय् सभाया नायः जयेन्द्रमान सिंह बन्यां थःगु नुगः खँ तयाः सभा क्वचाय्‌कादीगु खः। थुकथं हे थुगु बन्या खलःया गुँभ्वजय् निगूगु सत्रय् बन्या खलःयात थीथी कथं ग्वाहालि यानाः बन्या खलःयात थकायेत थःथःगु थासं तिबः बियादीपिं दातापिन्त नं हनाबना तयेगु ज्या नं जूगु खः। गुँभ्वय् उपस्थित जुयादीपिं मध्ये ज्याथःम्ह कमलकाजी बन्यां क्वखागा न्यय्‌कादीगु खःसा नायः भाजु जयेन्द्रमान सिंह बन्यां हनापौ देछायाः हनादीगु खः। थुगु हनाज्या झ्वलय् रश्मि बन्या, ज्याकलिन बन्या, निकी बन्या, बिन्दु बन्यापिसं ग्वाहालि यानादीगु खः। अथे हे अक्षय श्रेष्ठाचार्यया संयोजकत्वय् न्ह्याःगु थुगु गुँभ्वजय् प्रसन्न बन्या व अञ्जन बन्यापिसं माःमाःकथं तिबः बियाः गुँभ्वय् ताःलाकूगु खः। वरिष्ठ सितार वादक तारावीर सिंह तुलाधरयात हन। राष्ट्रिय स्तरय् जक मखु, अन्तर्राष्ट्रिय स्तरय् तकं वरिष्ठ सितार वादकया रूपय् चिरपरिचित व्यक्तित्व जुया वइच्वनादीम्ह वरिष्ठ सितार वादक एवं प्रशिक्षक तारावीर सिंह तुलाधरजुयात भिन्तुना गुथिपाखें भिन्तुना उत्सव वसन्त उत्सवय् माघ 17 गते असनय् हनेज्या याःगु दु। वय्‌कलं सांगीतिक ख्यलय् यानादीगु योगदानयात कदर यानाः वय्‌कःयात ग्वसाः न्यय्‌काः हनापौ देछायाः हनेज्या याःगु खः। थुगु हनेज्याझ्वःया झ्वलय् वय्‌कः तारावीर सिंह तुलाधरजुं नं थःगु बचाधंगु नुगः खँ तयादीगु खःसा हनेज्याझ्वलय् वय्‌कः तारावीर सिंहया बचाधंगु म्हसीका न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1146 दँया नायः मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुं कनादीगु खः। वय्‌कःया व्यक्तित्व विषयलय् छुं खँत सीके दःसा ज्यू धइगु जनमानसय् उत्सुक जुयाच्वंपिं आपालं व्यक्तित्वपिं दइच्वनीगु निश्चित दु। थुगु हे खँयात मध्यनजर तयाः वय्‌कःयात हनेज्या याःगु लसताय् वय्‌कःया व्यक्तित्वया विषयलय् छुं भचा यायेगु कुतः यानागु जुल। गुगुं नं कथंया सीपया खँ ल्हानावनीबलय् साधनाय् विशेष बः बीगु ज्या यानावनेगु यात धाःसा उगु सीप व ल्यूल्यू पलाख्वाँय् वःथें वयाच्वनीगुलिं आपालं सीप कःघानाच्वनीपिनिगु अनुभव दइच्वंगु दु। उकिं सीपयात तसकं हे कदर व सम्मान यानाः उकी थःत समर्पित यायेगु ज्या इच्छुकपिन्सं विनम्रता क्यनाः यानावनेमाःगु खनेदु। संगीतया ख्यलय् तसकं लोकं ह्वानाच्वंगु सितार वादन नं छता खः। थुगु सितार वादनया थःगु हे कथंया विशेषता दइच्वंगु दु। नापं यक्व हे संगीतकःमिपिन्सं सितार वादनयात यय्‌केगु नं यानाच्वंगु दु। सितार खास यानाः थीथी कथंया धुन पिदँ बीगु यानाच्वंगु दु। थुगु धुन तसकं मनमोहक जुयाच्वंगु दु। थ्व हे नं सितार वादनया विशेषता जुयाच्वंगु दु। नेपालय् उदाय्‌तय्‌सं नं सितारयात आपालं माया मतिना यानाः सय्‌केगु ज्या याःगु दु। नापं प्राध्यापन नं याना वइच्वंगु दु। थ्व छगू नं उदाय्‌तय्‌गु निंतिं गर्व व हर्षया खँ जुयाः समाजय् दं वइच्वंगु खनेदु। नेपालय् उदाय्‌तय्‌त सितारया ख्यलय् न्ह्यज्यानाच्वंम्ह व्यक्तित्वया रूपय् स्वयावन धाःसा असनय् जन्म जुयादीम्ह तारावीर सिंह तुलाधरया नां दकलय् न्ह्यःने दं वइच्वंगु दु। वय्‌कलं सितार वादन व सितारया प्राध्यापनयात हे थःगु जीवनया पेसा दय्‌काः न्ह्यज्यायेगु ज्या यानादीगु खः। वय्‌कलं 2020 सालंनिसें सितार वादनयात कःघानादीगु खः। वय्‌कलं नेपाल संगीत महाविद्यालयपाखें सितार सय्‌कादीगु खःसा अनं लिपा वय्‌कलं 2031 सालंनिसें 2062 साल तक नं पद्मकन्या बहुमुखी कलेजय् सितारया प्राध्यापन यानादीगु खः। वरिष्ठ सितार वादकया रूपय् अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् तकं चर्चित जुया वइच्वनादीगु दु। थुकथं थःगु पेसाया हुनिं यानाः अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् चर्चित जुयाः थीथी देश चाःहिलेगु झ्वलय् वय्‌कलं थ्यंमथ्यं 22 गुलिं मयाक देश चाःहिलाः अनया थीथी शहरय् थःगु प्रतिभा न्ह्यब्वयेगु ज्या यानादीगु दु। वय्‌कःया विषयलय् खँ ल्हानावनीबलय् वय्‌कःया स्वंगू ततःधंगु विशेषता दइच्वंगु दु। वय्‌कः थुकथं विदेशय् थःगु सितारया पर्फर्मेन्स याः वनीगु झ्वलय् वय्‌कः इस्तोनिया सन् 2004 सालय् थ्यंम्ह न्हापांम्ह नेपाःमि कलाकार जुयादीगु दु। थुकथं हे मेगु विशेषताय् वय्‌कः शास्त्रीय संगीतकारया रूपय् सन् 1987 स दकलय् न्हापां पाकिस्तान थ्यंम्ह नेपाःमि नं जुयादीगु दु। थुकथं हे स्वंगू विशेषता कथं सन् 1984 सालय् जर्मनीया नागरिकपिन्सं हे वय्‌कःया संगीतया धुन नेपाल सितार नां हे सिडी पिथनादीगु खः। थुकथं थःगु जीवनया यात्राया झ्वलय् वय्‌कःयात सम्मान यायेकथं वय्‌कःया संगीत प्रेमीपिन्सं वय्‌कःया सितारप्रतिया लगाव व तपस्यायात कदर यानादीगु दु। खला आःतकया दुने वय्‌कलं स्वदेश व विदेशय् यानाः निसलं मलय्‌क थःगु प्रतिभा न्ह्यब्वयादी धुंकूगु दु। वय्‌कलं Switzerland, Germany, France, Italy, Austria, Yugoslavia, Belgium, Pakistan, Bangladesh, Bharat, नेदरल्यान्ड आदि आपालं देशय् थःगु संगीत कला न्ह्यब्वयादी धुंकूगु दु। थःगु पेसा हे सितारया प्रशिक्षण बीगु जूगुलिं वय्‌कःया आपालं शिष्यपिं नं दयावइच्वंगु दु। थुकथं सितार वादनया ख्यलय् संलग्न उदाय्‌तय्‌गु नां कायेबलय् भाजु तारावीर सिंह तुलाधरया हे केहेँ मय्‌जु केशरी लक्ष्मी तुलाधर नं छम्ह सितार वादिका जुयादीगु खः। वय्‌कलं नं थःगु इलय् नाचघर, सभागृह आदि नेवाः संगीत ख्यलय् थःगु प्रतिभा न्ह्यब्वयेगु यानादीगु दु। वरिष्ठ सितार वादक तारावीर सिंह तुलाधरया परिवारय् संगीतया माहौल बने जूगु अवस्थां यानाः उकिया हे प्रभावय् वय्‌कःया तःधिम्ह म्ह्याय् मय्‌जु अमृत हेरा, चिधिम्ह म्ह्याय् मय्‌जु पद्म हेरा, तःधिकःम्ह काय् सत्येन्द्र वीर सिंह तुलाधर, चिधिकःम्ह काय् देवेन्द्र वीर सिंह तुलाधरपिं नं सितारिस्ट जुयाः समाजय् दं वइच्वंगु दु। नापं अमृत हेरा व पद्महेरापिसं नं पद्मकन्या कलेजय् सितारया प्राध्यापन नं याना वइच्वंगु दुसा सत्येन्द्र वीर सिंह तुलाधरं विदेशय् थःगु प्रतिभा क्यनेगु व प्रशिक्षण बीगु याना वइच्वंगु दु। थुगु अवस्थाय् मय्जु पद्महेरा स्थापितं सितारया सफू पिथनाः संगीतया ख्यलय् न्ह्यज्यानाच्वंपिन्त व न्ह्यज्याये मन दुपिन्त तःधंगु हौसला बीगु अवसर चूलाका ब्यूगु दु। हरेक दँया मोहनिया झ्वलय् सितारं मालश्री धुन विभिन्न टेलिभिजनय्, रेडियो, एफएमय् प्रसारण जुया वइच्वंगु दु। उदाय्‌तय्‌सं सितारयात थःगु गौरवया आधार कथं नं कया वइच्वंगु खनेदु। सितारया खँ ल्हाना वनेबलय् सितार थीथी राग कथं थायेगु नं प्रचलन दु। थुकथं रागया नां कया वन धाःसा यमन राग, बागेश्वरी राग, भूपाली राग, काफी राग, हम्मीर राग, शंकरा राग, शुद्ध कल्याण राग, वृन्दावनी सारंगी राग, भैरवी राग, मालकौश राग, बहाल राग, बिहाग राग, आसावरी राग, कामोद राग आदि रागयात प्रधानता बियाः सितार वादकपिसं सितार थाना वइच्वंगु दु। संगीतया ख्यलय् छगू तसकं हे महत्वं जाःगु क्वातुक साधना यानाः जक सय्‌के फइगु थुगु सितार वादनयात थौंकन्हय् आपाःसिनं यय्‌का नं हयेगु ज्या जुया वइच्वंगु दु। रागया जक खँ ल्हायेबलय् नं तःतामछि रागय् दुहां वनाः सितार थायेगु ज्या जुयाच्वंगु खनेदु। थुकथं हे रागयात नं संगीतकःमिपिसं बांलाक सय्‌केगु ज्या नं याःगु दु। संगीतया ख्यलय् सितारया बिस्कं कथंया थाय् बियाः थुकिया महत्वं अप्वय्‌केगु ज्या नं याना वइच्वंगु दु। नापं सितार वादकपिन्त नं समाजय् उच्च रूपं हे सम्मान बियाः इलय् ब्यलय् थीथी संघ संस्थापिन्सं हनाबना तयाः हनीगु ज्या याना वइच्वंगु दु। बुद्धया आयु संस्कार परित्याग दिवस तःजिक हन। महामानव भगवान गौतम बुद्धं थः थ्व लोकं परिनिर्वाण जुइगु घोषणा याःगु दिंयात लुमंकाः आयु संस्कार परित्याग दिवस नेपाल संवत् 1146 दँ सिल्लाथ्व पुन्हि सिपुन्हि विक्रम संवत् 2082 साल माघ 18 गते आइतबाः तःजिक न्यायेकूगु दु। श्रीखण्ड तरुलमूल महाविहार येँया सिकःमू बहाःपाखें बुद्धयात लुमंकाः उगु दिनय् सुथसिया 8ता इलय् येँया बसन्तपुरं शोभायात्रा न्ह्याकाः यायेगु ज्या याःगु दु। थुकथंया शोभायात्राया झ्वलय् बुद्धया प्रतिमा मोटरय् तयाः नं चाःहीकेगु ज्या याःगु खः। थुगु महत्त्वपूर्ण जाःगु शोभायात्राय् दकलय् न्ह्यः वज्रयानया पञ्चबुद्धपिं न्ह्यःने च्वनाः यात्रा न्ह्याकेगु याःगु खःसा थुकथं पञ्चबुद्धया प्रतीकया रूपय् सिकःमू बहाःया गौतम रत्न बज्राचार्यया नेतृत्वय् मेपिं प्यम्ह थीथी पञ्चबुद्धया प्रतीक चाःहिला बिज्याःगु खः। थुकथंया पञ्चबुद्ध जुया बिज्याःपिं यात्राया झ्वलय् थीथी दुवातय् चर्या नृत्य तकं याना बिज्याःगु खः। थुकथं न्ह्याःगु शोभायात्रा बसन्तपुरं काष्ठमण्डप, चिकंमुगः, न्हूगः, ज्याबहाः, लगं, ब्रह्मत्वाः, ह्यूमत हानं न्हूगः थ्यंकाः अनं हानं कोहिति, भिंद्यःत्वाः, मरु, प्याफः, यर्खा, न्यत, त्यंगः, थाय्‌मरु, केलत्वाः, वंगः, मखं, हनुमान ध्वाखा जुकाः बसन्तपुरय् वयाः क्वचाय्‌कूगु खः। थुकथंया शोभायात्राय् सिखःमू बहाःया गुँला बाजं, इतुंबहाःया केशचन्द्र गुँला बाजं व मेमेगु खलःया गुँला बाजं नापं थीथी त्वालय् च्वंगु धिमे बाजं थानाः शोभायात्राय् ब्वति कयाः चाःहिलेगु याःगु खः। थुकथं हे थीथी त्वाःया खलः पुचःया भक्तजनपिं व गण्यमान्य वर्गपिनिगु नं शोभायात्राय् क्वातुक उपस्थित दुगु खः। अथे हे हनुमान ध्वाखाया शार्दूल जंग गुल्मया धिमे बाजं नं थाना वःगु खःसा यात्राय् उपासक उपासिकापिन्सं बौद्ध ध्वाँय् ब्वय्‌काः यात्रा याःगु खः। शोभायात्रा क्वचाय्‌काः बसन्तपुरया दशपताल दबुलिं विशेष बौद्ध सभा आनन्दमुनि बज्राचार्यजुं न्ह्याका बिज्याःगु खःसा थुगु सभा दिल्ली रत्न शाक्य सभानायःसय् जूगु खः। उगु बौद्ध सभाय् सिखःमू बहाःया छ्याञ्जे संघरत्न शाक्यजुं लसकुस न्वचु बिया बिज्याःगु खः। उगु विशेष बौद्ध सभाय् राजगुरुजु मञ्जुश्री रत्न बज्राचार्यजुं त्रिरत्न वन्दना पञ्चशील प्रार्थना याना बिज्याःगु खः। थुकथं हे वसपोल मञ्जुश्री रत्न बज्राचार्य, शान्तश्री रत्न बज्राचार्य व आनन्दमुनि बज्राचार्यजुपिन्सं स्वस्ति वाक्य नं ब्वना बिज्याःगु खः। थुगु सभाय् डाक्टर राजेन्द्र मान बज्राचार्यजुं बुद्धया आयु संस्कार परित्याग विषययात कःघानाः खँ कना बिज्याःगु खःसा येँ महानगरपालिकाया कार्यवाहक मेयर सुनिता डंगोलजुं आयु संस्कार दिवसयात कयाः खँ तयादीगु खः। वय्‌कलं थुकथंया ज्याझ्वः बौद्ध ख्यलय् महत्वं जाःगु ज्याझ्वः खः धकाः च्वछायादीगु खःसा थुगु ज्याझ्वःयात निरन्तरता बिया वनेमाःगुलिइ बः बियाः थःगु नुगः खँ तयादीगु खः। अथे हे प्राध्यापक डाक्टर नरेशमान बज्राचार्यजुं नं आयु संस्कार परित्याग व उगु खँ थीथी ग्रन्थय् गुकथं च्वयातःगु दु धइगु खँयात कःघानाः नं खँ तया बिज्याःगु खः। थुगु बौद्ध सभाय् अन्तय् ज्याझ्वःया कजि एवं श्रीखण्ड तरुलमूल महाविहार संरक्षण तथा सञ्चालन समितिया नायः इन्जिनियर दिल्लीरत्न शाक्यजुं थःगु नुगः खँ प्वंकादियाः सभा क्वचाय्‌कादीगु खः। वसपोलं थःगु नुगः खँ तया बिज्याःगु झ्वलय् थुगु दिवसयात राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय रूपं न्यायेकेत माःमाः कथंया पहल याना वनेगु खँ नं कना बिज्याःगु खः। थौंसिबय् 2500 दँ स्वयाः न्ह्यः वैशाख पुन्हिया दिं नेपाःया लुम्बिनी जन्म जुया बिज्याःम्ह बुद्धं 29 दँय् गृहत्याग यानाः 35 दँया उमेरय् बोधिघाम लाना बिज्याःगु खःसा 8 दँय् महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु खः। बुद्धं लोक कल्याणया ज्ञान प्रवाह यानाः सकसितं भिंगु लँपुइ न्ह्यज्यायेत प्रेरित याना बिज्याःगु खः। नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोशया विषय सहलह मुँज्या। नेपाल भाषा एकेडेमीपाखें नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोश डिजिटलाइज यायेगु विषयस सहलह मुँज्या नेपाल संवत् 1146 सिल्लाथ्व त्रयोदशीया दिनय् जूगु दु। एकेडेमीया चान्सलर मल्ल के सुन्दरया नायःसुइ नेपाः बैंक्वेट खुसिबुँइ जूगु ज्याझ्वलय् दुजः छ्याञ्जे महेन्द्र गोपाल कर्माचार्यजुं लसकुस यानादीगु खः। मुँज्याय् ज्ञानकोश डिजिटलाइज यायेगु ज्याय् प्राविधिक नेतृत्व यानाच्वंम्ह डाक्टर एलेन बैलोचन तुलाधरजुं अनलाइन ज्ञानकोश 64गू भाषाय् स्वये व न्यने दइगु यानाः पिदनीगु नापं आःतक पूवंगु प्रगति न्यंकादीगु खः। परियोजना व्यवस्थापक अनिल स्थापितजुं परियोजनाया जूखँ प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खः। उगु ज्याझ्वलय् भाइस चान्सलर डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजुं सुभाय् देछानादीगु खःसा प्राज्ञ दुजः राजेन्द्र कुमार महर्जनजुं ज्याझ्वः न्ह्याकादीगु खः। मुँज्याय् ब्वति कयादीपिं थीथी व्यक्तित्वपिसं थीथी कथंया न्ह्यसः न्यनादीगु खः। यलय् बहाःबही पुजा तःजिक न्यायेकल। नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघया तत्वावधानय् बुद्ध जन्मभूमि लुम्बिनीस निर्माण जूगु वज्रयान महाविहार दय्‌के सिधःगु उपलक्ष्यय् यलया बहाःबही पुजा यायेगु ज्या 2082 साल माघ 17 गते शनिबारया न्हि तःजिक जूगु दु। नेपालय् बहाःबही पुजाया परम्परा पुलांगु परम्परा कथं कायेगु याना वइच्वंगु दुसा बहाः पुजायात बहाः म्हसीकेगु ज्याझ्वःया रूपय् नं कयातःगु दु। नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघ नकबही यलया ग्वसालय् न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् आपालं बौद्ध धर्म ह्यःमिपिसं ब्वति कयाबिज्याःगु खः। महाविहारया चक्रेश्वर प्राध्यापक डाक्टर नरेशमान बज्राचार्य व चक्रेश्वरी निता गुरुमांया नेतृत्वय् न्ह्याःगु थुगु बहाःबही पुजा ज्याझ्वः यलया अथःबहालं न्ह्याःगु खः। थुगु विहारय् विराजमान जुयाः बिज्याःम्ह क्वापाःद्यः समक्ष पुजा यानाः अनं लिपा नःबहिया स्थान गणेश समक्ष पुजा यानाः थुगु ज्याझ्वः न्ह्याकेगु याःगु खः। थुगु बहाः पुजाया झ्वलय् लोककीर्ति महाविहार, नःबही हिरण्यवर्ण महाविहार, गोपीचन्द्र महाविहार, नापीचन्द्र महाविहार, ललितवर्ण महाविहार, गुणलक्ष्मी महाविहार, एमपी महाविहार, सप्तपुर महाविहार, वज्रकीर्ति महाविहार, ज्योतिवर्ण महाविहार, वलाधर गुप्त महाविहार, जय मनोहर महाविहार, प्रथमश्री महाविहार, वसुच्चशील महाविहार, गुस्थल महाविहार, मयूरवर्ण महाविहार, इतिराज महाविहार, जयश्री महाविहार, रुद्रवर्ण महाविहार, वैश्यवर्ण महाविहार, स्थविरपात्र महाविहार, ज्येष्ठवर्ण महाविहार, राजश्री महाविहार, चक्रवर्ण महाविहार, धर्मकीर्ति महाविहार, लोककीर्ति महाविहार, सुरश्चन्द्र महाविहार, मणिमण्डप महाविहार, दत्तनाम महाविहार, रत्नकर महाविहार, यशोधर महाविहार, कामुक नाम महाविहार, रक्षेश्वर महाविहार, अक्षेश्वर महाविहार, श्रीवत्स महाविहार, नेपाल वज्रयान महाविहारया क्वापाःद्यः समक्ष थःथःगु गच्छेकथं श्रद्धां छायेगु ज्या नं जूगु खः। यलया दिनेश शाक्य व निर्मला शाक्यया कजि 35गू थुगु बाः बहि पुजाय् यलया गुंला बाजं न्ह्यःने न्ह्यःने थानाः न्ह्याःगु खःसा लिउने धिमे बाजं थानाः ज्याझ्वःया अन्त जूगु संकेत बीगु नं याःगु खः। पुजाया अन्तय् हरेक महाविहारय् ज्याझ्वःया कजि दिनेश शाक्यपाखें अर्घ बिया बिज्याःगु खः। थुगु ज्याझ्वलय् नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघ कान्तिपुर शाखाया मञ्जुश्री रत्न बज्राचार्य, दयानन्द शाक्य, दशरत्न बज्राचार्य, लोकरत्न शाक्य, धर्मराज बज्राचार्य, त्रिरत्न बज्राचार्य, भीमरत्न बज्राचार्य, विजेन्द्रमुनि बज्राचार्य, कपिलमुनि स्थापित, सरला बज्राचार्य, केशरी शाक्य, कमल शोभा श्रेष्ठाचार्य, उर्मिला ताम्राकार, संगीता शाक्य, अच्युत रत्न बज्राचार्य, मदन काजी शाक्य, राजु बज्राचार्यपिनिगु नं उपस्थित दुगु खः। थुकथं यलया ईश्वर भाइ बज्राचार्य, अनुरवीर बज्राचार्य आदिपिनिगु नं उपस्थित दुगु खः। थुगु बाः बहि पुजाय् यलया आपालं उपासिकापिन्सं तसकं हे भावभक्ति तयाः ज्वरां लं फिनाः ब्वति कयाः ज्याझ्वःयात सुथां लाकादीगु खः। ज्याझ्वःया अन्तय् सनिलय् यलया न्याखाचुकय् समापन यायेगु ज्या जूगु खःसा नेपाल वज्रयान महाविहारया चक्रेश्वर प्राध्यापक डाक्टर नरेशमान बज्राचार्यजुं कजि गुर्जु लगायतपिन्त ब्याटालियन चिका बिज्याःगु खःसा थःगु बचाधंगु न्वचु नं तया बिज्याःगु खः। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थुवाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें जि थौंया ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु हिसि दुम्ह मय्जु धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय् सुभाय्। हिसि दुम्ह मय्जु छ, तसकं यल द, छ सुथया जः, छ धात्थें यःगु खः। हिसि दुम्ह भाजु छ नं तसकं यल द, छ खँ ल्हाइगु खः, छ धात्थें यःगु खः। हिसि दुम्ह मय्जु छ, तसकं यल द, छ सुथया जः, छ धात्थें यःगु खः। हिसि दुम्ह भाजु छ नं तसकं यल द, छ खँ ल्हाइगु खः, छ धात्थें यःगु खः। भाजु व मय्जु तसकं मिले जू, सर्ग व तिमिला थें गुलि बांलाःगु। भाजु व मय्जु तसकं मिले जू, सर्ग व तिमिला थें गुलि बांलाःगु। न्ह्याक्वसं सुइम्ह गाम्ह, धात्थें तिमिला थें जाम्ह, सत्य सुं हे मखं, छ थें बांलाम्ह। छ हे ला खनी धाइसा, नुगः दुने च्वंम्ह, जिं नं छन्त यय्काः छ हे खः जितः यःम्ह। न्ह्याक्वसं सुइम्ह गाम्ह, धात्थें तिमिला थें जाम्ह, सत्य सुं हे मखं, छ थें बांलाम्ह। छ हे ला खनी धाइसा, नुगः दुने च्वंम्ह, जिं नं छन्त यय्काः छ हे खः जितः यःम्ह। हिसि दुम्ह मय्जु छ, तसकं यल द, छ सुथया जः, छ धात्थें यःगु खः। हिसि दुम्ह भाजु छ नं तसकं यल द, छ खँ ल्हाइगु खः, छ धात्थें यःगु खः। भाजु व मय्जु तसकं मिले जू, सर्ग व तिमिला थें गुलि बांलाःगु। भाजु व मय्जु तसकं मिले जू, सर्ग न्ह्याबलें वइम्ह, वसुति याना स्वइम्ह, स्वर्गया अप्सरा थें तसकं बांलाम्ह। हाके मते दाइचा, जि मखु बांलाम्ह, छंगु मिखा हे बांलाः, छ नं ला हिसि दुम्ह। मखुसें नं न्ह्याबलें वइम्ह, वसुति याना स्वइम्ह, स्वर्गया अप्सरा थें तसकं बांलाम्ह। हाके मते दाइचा, जि मखु बांलाम्ह, छंगु मिखा हे बांलाः, छ नं ला हिसि दुम्ह। हिसि दुम्ह।